नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, काल भैरव के मंत्र मारण मंत्र दूहूँ। जेन भाई ल करना हे, ते अमावस रात 11 बजे मैं विधि बतात, इसने कही तो मंत्र सिद्ध हो जाही। अब विधि पहले सुन। अगरबत्ती पाँच, पाँच बंगला पान, 11 बतासा, नौ नींबू, दो जायफल, कपूर, दो लौंग, गांजा, चिलम, दारू, एक खप्पर, कलेजा, खैरा कुकरा, अतना सामान लगही। शमशान में जाके कलेजा के 108 टुकड़ा कर दे। मंतर पढ़ के खप्पर म कपूर जला के वो कलेजा म एक मंतर पढ़, एक कलेजा डार, ऐसे करके 108 कलेजा खप्पर म डालना है। ओकर बाद दारू के ढार दे। ओकर बाद एक नींबू ल काट के दो लौंग गड़िया, आधा नींबू म दारू डार, दारू डार के मंतर पढ़ के निचो दे। ओकर बाद खैरा कुकरा ला काट के खप्पर म बलि दे दे, मंतर सिद्ध हो जाही। अउ तोला मारना हे, आदमी ल मारना हे, त ओकर पूरा विधि सुन। एक खैरा कुकरा, एक खैरा बोकरा, दो देसी अंडा, एक खप्पर, 21 नींबू, तीन झंडा काला, सादा, लाल, पाँच सूजी, पुतला बनाना हे, 16 सिंगार, 11 लौंग, 11 जायफल, 108 कलेजा, कपूर। एक बाद दुश्मन के नाम से खैरा बोकरा ला काट दे। खैरा बोकरा ला काट के एक नींबू निचोड़ दे, भेज ओला दुश्मन के घर म मारे बर। ओती मार के लहुट के आही, ओकर बाद खैरा कुकरा ला तुरंत काट दे, बलि दे दे, चटपट मर जही। अउ तुरंत मारना हे त दू ठा खैरा कुकरा रख ले, दूनों चावल चबा दुश्मन के नाम से। कुकरा चावल चाबीच, ओकर बाद घेंच ला काट दे। एक ठा ला गांव के मेड़ो म गड़िया दे, अउ एक ठा ला, एक कुकरा ला गांव के महामाया म गड़िया दे। 3 दिन के अंदर ऐसे बीमार पड़ के मरही, ते कोई सीमा नहीं है। दोस्तों, अब मंत्र सुनिए। कलकल कलकल भैरव करे, मन मांस के हार के, अजक टोरे बजक टोरे, टोर टार के खप्पर म धरे, ओमा चढ़ा ऊपर के चिया फुलमत के हार, हांका परे कंकालिन के, काकर बान अर्जुन के, ओ बान ला मैं उठा रखा, बड़ी टिप के मारे, मोर मारे में गुरु के मारे, महादेव पार्वती के मारे, मोर मारे से कलश भंडार फोर खाए, बड़ी रात भर में चित खाए। दोस्तों, ये मंत्र है, मंत्र लिख के डार दूँ। जेन भी भाई ला मारना हे, वो हमर जग फोन लगा ले, वो पूरा विधि बताहा। जय माँ चंडी।